नमस्कार जय जगन्नाथ मैं लग्न आज आपण मो यूट्यूब चैनल को स्वागत करुच्ची। आज हूँ आम छोट ब्रदर मैंने मो निशीर बर्थडे बर्थडे केक कटा तो सर जल्दी मैंने कीर्तन हाँपाई तो आसतु देखिए आपण मानक मो घर लोक साथ परिचित करी आसतु। ये होचंदी मोर चिकू दादा, ये होचंदी मोर चिकू दादा आउ ये होचंदी मम्मा आउ कौन जाएगा ये होची वर्षा रे ये होची वर्षा रे आउ ये होची सानवा ये सानवा बोलो ये होची आउ सानवा आउ ये होची मो सेकेमा आउ अच्छा आपण को तो घर नंबर संगे आपण ओटा सुई सुई दिन को लेके भी सेटा होची कीर्तन आज हम घरे कीर्तन चालू करते ये देखो ए देखि पाठ्य केन कीर्तन हो जो आपण माने देखंतु देखिए पाठ्य केन कीर्तन हो जो आपण माने देखंतु Bravo.